सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नौसेना दिवस पर कल मुंबई के गेटवे ऑफ इंडिया पर भव्य समारोह के आयोजन करल गेल। कैबिनेट से मिलल नागरिकता संशोधन बिल के मंजूरी अब तीन पड़ोसी देश पाकिस्तान, बांग्लादेश, अफगानिस्तान के अल्पसंख्यक हिंदू, बौद्ध, जैन, ईसाई, पर्सियन आउ सिख के आसानी से मिल जाए भारत के नागरिकता। पूर्व गृह मंत्री आउ वित्त मंत्री पी चिदम्बरम के सुप्रीम कोर्ट से मिलल जमानत। ऊ 21 अगस्त से तिहाड़ जेल में बंद हलन। जमानत मिलला के बाद 106 दिन के बाद ऊ तिहाड़ जेल से बाहरे निकललन। वित्त मंत्री निर्मला सीतारमण के निर्बला कहे पर कांग्रेस के सांसद अधीर रंजन चौधरी मांगलन माफी। छत्तीसगढ़ के नारायणपुर भीर आईटीबीपी के एगो जवान अपन AK-47 rifle से अंधाधुंध फायरिंग करके अपन 6 गो साथी के मौत के घाट उतार देलक। 2 गो जवान घायल हथन। मध्य प्रदेश के मंत्री इमरती देवी अपन नाती के बर्थडे पर फिल्मी गाना पर खूब मचौलन धमाल। कर्नाटक में आज 15 विधानसभा ले उपचुनाव हो रहा है। येदियुरप्पा सरकार बचावे लेल ई में से 7 गो विधायक के जीतना जरूरी है। 15 गो में से 13 गो भाजपा विधायक उपचुनाव लड़ रहलन है। एकर चुनाव परिणाम 9 दिसंबर के आवत। महाराष्ट्र में अब अलग अलग पार्टी के मंत्री के संख्या ई तरह से हो सका है। अब एनसीपी के 16 मंत्री, शिवसेना के 15 मंत्री और कांग्रेस के 12 मंत्री महाराष्ट्र मंत्रिमंडल में शामिल होतन। एसटी एससी आरक्षण बिल 10 बच्छर लेल आउ बढ़ा देवल गए। अभी 2030 तक लागू रहत। सूडान के एगो फैक्ट्री में एलपीजी सिलेंडर में ब्लास्ट होवे से आग लग गेल, जेकरा में कम से कम 23 गो आदमी मर गेलन, जेकरा में 18 गो भारतीय हलन। ई अगलगी कांड में 100 से बेसी आदमी घायल हो गेलन। महाभियोग जांच में अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप दोषी करार कैल गेलन है। राम बाबू हाई स्कूल हिलसा के सभागार में अनुमंडल स्तरीय शिक्षक संवाद के आयोजन करल गेल, जेकर उद्घाटन विधान पारिषद नवल किशोर यादव कैलन। कौआकोल प्रखंड में सुखाड़ फार्म जमा करे के एवज में नाजायज राशि वसूले में 2 गो किसान मित्र पर प्राथमिकी दर्ज कैल गेलक है। अरवल जिला के बैदराबाद बाजार में एके रात में 7 गो दुकान में चोरी हो गेलक। पुलिस एकर तहकीकात कर रहा है। गुरुआ विधायक राजीव नंदन दांगी गुरुआ बस स्टैंड में कैलन सार्वजनिक शौचालय आउ यात्री शेड लेल भूमि पूजन। उ दिन ई आओ योजना के उद्घाटन भी करलन। चांदचौरा स्थित सिजुआर भवन में सुर सलीला कला संस्थान आयोजित कैलक सुरताल कार्यक्रम, जेकरा में पुणे के पंडित अरविंद कुमार आजाद और बनारस घराना के पंडित राम प्रकाश मिश्र भाग लेलन। एकरा में गया के स्थानीय कलाकार भी अपन जलवा बिखेरलन। नल जल योजना के तहत मानपुर के घेरे गांव में बनल जल मीनार में जैसे ही पानी भरल गेल, जल मीनार भरभरा के नीचे गिर पड़ल। 21 कुंडीय श्री लक्ष्मी नारायण महायज्ञ लेल चंदौती से निकालल गेल भव्य कलश यात्रा। और खेल के समाचार में टेस्ट रैंकिंग में भारतीय कप्तान विराट कोहली ऑस्ट्रेलियाई खिलाड़ी स्मिथ के पछाड़ के फिर से नंबर 1 बल्लेबाज बन गया। और कल भारत वेस्ट इंडीज के बीच खेलल जाए पहिलका T20 match. South Asian Games में भारत 32 स्वर्ण, 26 रजत, 13 कांस्य, कुल 71 पदक जीत के शीर्ष पर बरकरार है। साउथ एशियन गेम्स नेपाल में हो रहा है। और जहां तक मौसम के सवाल है, कल से ठंड बढ़ गलक है। ठंड और बढ़े के उम्मीद है। ठंड से अपने सब बच के रहता थे। अपने सभे के एक बार फिर से राम राम।